चैलेंज रिकॉर्डिंग स्टूडियो मोटर चौक छावड़ा दाना। अंजलि देवी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। गुड्डू भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। अंजलि देवी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। गुड्डू भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। सुनो ये चाचा चाची कुछ खास होई हो, कुछ खास होई हो, कुछ खास होई हो। सुनो ये चाचा चाची कुछ खास होई हो, मोछड़ गावा तुम्हें विकास होई हो। जौवन बतिया बनाही भुलावे के बा, जौवन बतिया बनाही भुलावे के बा। अंजलि देवी के समिति बनावे के बा, अंजलि देवी के समिति बनावे के बा। मोछड़ गावा में विकास करावे के बा, अंजलि देवी के समिति बनावे के बा। अंजलि देवी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। गुड्डू भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। अंजलि देवी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। गुड्डू भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। जिया लालिया यादव के दे दया शीश हो, इनके माध्यम से होई गाँव में विकास, इनके माध्यम से होई गाँव में विकास। हौवे कर मठ आई मंदारा हो, देवी सेवा के मुखाए कबार। गाँव टोला में बतावे के बा हो, ये हो बतियाई सबके सुलावे के बाटे हो। गाँव टोला में बतावे के बा हो, ये हो बतिया नतन को भुलावे के बा हो। गुड्डू भैया के अब गिर जितावे के बा, गुड्डू भैया के अब गिर जितावे के बा। मोछड़ गावा में विकास करावे के बा, अंजलि देवी के समिति बनावे के बा। अंजलि देवी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। गुड्डू भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। अंजलि देवी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। गुड्डू भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। राजा सदाम कहे बतियाई साफ कहे, मोछड़ गावा में हुई विकास अब की हो, मोछड़ गावा में हुई विकास अब की हो। छुट्टी गरीबी हटी दलाली, क्षेत्र में होई काम जम के हो। कृष्णा नी करती अब साच कहता, सुनो बतियाई पूरा सब साफ कहता। सुनो कृष्णा नी करती अब साच कहता, सुनो बतियाई पूरा अब साफ कहता। जौवन बतिया बनाही भुलावे के बा, जौवन बतिया बनाही भुलावे के बा। मोछड़ गावा में विकास करावे